बिहार झारखंड हाँ पूरा हिलौले बनी लैंड से वो लैंड ले आए एह पर से वो पर ले देश विदेश ले। अरे और टीम के तो जोड़े नहीं खे ना हमारे को गोड़ी नहीं खे। राजू बाबा हाँ आज टीम में हमनी के एगो बड़ा प्रोफेशनल हाँ हाँ एगो गोरी आइल बड़ी घोड़ी जेकरा के प्यार से लोग ठकुराइन कहेला। हाँ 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 ठाकुर जी तरिए गले आई गोर सचहू में बाड़ी जी। अच्छा मजाक ना सही में गोर बाड़ी ई गोड़ बाड़ी एने को लेकिन ई गोराई के पीछे एगो कारण होला। लड़कियां बिना मेकअप के छुछुनर लागेली सब। लागेली सही बात बा सुंदर लागेली सब। अब देखिए यही दी आइल बड़ी जरिया फिल्म में तो डांस करे से पहले इनकर मुंह में गोबर सब पोतल गइल ह तबे नु रवो करैले बानी भुला त हम तो बहुत स्मार्ट बनी हमारे के मेकअप दादा कल तू नहीं लगेबू तो चली। हां तारे में लेकिन आई आज रूबी जी से हमार फिर से दुगोला होता है रिया फिल्म्स में। हां ना एकरा माध्यम से राजू बाबा हां गीतकार हमार बानी गर्जीवन स्वरूप चैनल के ओनर तेजनारायण सर स्नेही जी बानी। हां जी और बाकी राजू बाबा के पूरा टीम बा मंच पे उपस्थित बा। हां हां जितना हमारे तमाम दर्शक लोग देखा तनी सबके नीतू रूबी के तरफ से प्रणाम बा। और पाल जी के स्टूडियो में भी हमनी के बानी जो सभी आदमी पाल भैया के बड़प्पन बाकी यहाँ के स्टूडियो में फिर से गावे के बजावे के मौका मिला था ना। लेकिन राजू बाबा देखिए गाना के लिखले बनी गाजीपुर के बड़ा अच्छा राइटर एगो बानी विवेक जी। लेकिन उससे पहले हम कह दी कि रूबी जी हमारा संगे बड़ी दोगोला प्रोग्राम पहले बड़ी स्टेजो करेली लंगा लुंगी डांसो करेली खुलम खुला बड़ी गवा नहीं तू कहलू ए रूबी। ऐसे तो हमनी के साथे गावे नहीं जाता एक लाइन में दोनों आदमी गावे नहीं। आज तो फरियाई लो तू फरिया लो अपन दिखा आज तारा खाती एगो बड़ा बढ़िया हम सवाल लेके आइल बनी। का बोला अगर तू बता देबू तो हम बुझम कि सही में तारा गौ नहीं आवेला ना तो हम बुझम जे खाली स्टेज पे जाके टुमुर टुमुर करेलू। हमारो छपरा जिला घर बा चाहे सिवान जिला होको हमारा यूपी के बानी। अरे दादा हो दादा तो यूपी पे घमंड मत करो तो हम अपन दिखाए। अच्छा अजेंगो हम कमर मारे नु तनी तू मार के दिखा दी हो तू मारबू हम हिला दे ना गिरावे को बाबा के गिरावे के नहीं थे ना ताल पर गिरावे को बा। आई एगो इनकरा से एगो सवाल बवे अगर बता दिए तो इनकरा के सही के गौ नहीं मान लिहल जी ना। बोला आई ननद भौजाई के लड़ाई बा। अच्छा ई हमर ननद हई हम इनकर भौजाई हई हमनी के देवर बरले बनी सो आलम जी हमारे पति देव बाने ना उ भसुर हवे। अच्छा रंजीते जी के हम बैठल रह जा घबराए के नहीं के सब ना जवाब लो। ए रूबी सुना फरिया ले बुनू तो ध्यान से सुनो सुनावा की कौन चीज डाला लपन न दो हरे बहुते दुखला कौन चीज हरी दादा आ कौन चीज डाला लपन न दो अरे माजा भेटला। सवाल के जवाब दे देबू तो हम सही के तरह के गौन यह समझ है। काहे कि डालला में बहुत कुछ होला लोग बहुत चीज डालेला निकालेला तू खालो में बहुत कुछ दुखाला वो बुझ जाई तो डाला जाला तबे न दुखाला बिना डाले थोड़ी दुखाई चाहे जौन भी चीज होके जब डालाई तो दुखाइबे करी। ठीक बात को आओ कि कौन चीज डाला लपे न तो बहुते दुखाला बहुते दुखाला ए कौन चीज डाला लपे न तो बहुते दुखाला कुछ देर बाद न दो ई कुछ देर बाद न दो माजा भेटाला कुछ देर बाद न दो माजा भेटाला। ए रंजीत देवर भाई बड़ी अपन बकबक को देली हो हल्का में लेता रुका तो तू केने से भारी लागे लोग तो ये मोट बा हल्का मत लेंगे के भारी में लो उठाओ। अच्छा भाई सवाल की तो आसान बा दे दिया जाए कोनो बात नहीं के कि पहला बेर कनवा छेदल से ए नी तू कि पहला बेर कनवा छेदल से बहुते दुखाला पहला बेर कनवा छेदल से बहुते दुखाला कुछ देर बाद भौजी कुछ देर बाद भौजी माजा भेटाला कुछ देर बाद भौजी माजा भेटाला
जी हमार तो सुन ले लू हो सुन ले ली कुछ बाकी बा अभी तो ट्रेलर देखा तारू तरह के पिक्चर अभी देखाएम पूरा रियल फिल्म्स में अभी तो फिल्म देखे तो इनका रखे आ जाए आवाज ना ना वे नु आज अभी तू पर्दा में बाड़ू जब पूरा खोल के अइबू तब न तू असली सीन देखबू अभी तो सब कुछ बाकी है बा एगो औरी सवाल पूछ ली का बोला बता देबू चलो सुनो बोला कि कौन चीज डालल जाला और थूकवा लगाई थूक लगाई आ कौन चीज डालल जाला पूरा गरमाई ऐसे तो देखी थूक लगा के बहुत चीज डालल जाला ना कहीं तो फिसलिंगों से काम चलावे के पड़ेगा देखिए इस सोच पे डिपेंड करते है जितना जनता लोग देखी लोग कहिलो जो बड़ा अश्लील गावत तरी सब लेकिन ध्यान से गाना के पूरे सुने में तो पता चले कि सवाल के जवाब का आवत है कोई फिसलिंगों लगा लौट चढ़ा जाला तो लागेला ना तब लागेला ना बहुत कुछ हो सकेला कि कौन चीज डालल जाला थूकवा लगाई कौन चीज डालल जाला थूकवा लगाई कौन चीज डालल जाला कि कौन चीज डालल जाला पूरा गाना माई कौन चीज डालल जाला पूरा गाना माई का हो अच्छा तू कहलू हो कि बहुत कुछ डलाला अरे डलाला सवाल बा राजू बाबा जानते हैं कि का डलाला भाई दिल्ली में ट्रेंडिंग म्यूजिशियन टीम अजन तार बॉयफ्रेंड हो या न हो जानत है जे का डलाला पिछवा बैठल बड़न विजय जी उथू के फिर में ना पड़ो विजय जी से पूछ लिया साइड में ठीक बा कि सुइया में धागा डालल जाला थुकावा लगाई सुइया में धागा डालल जाला थुकावा लगाई सुइया में धागा डालल जाला थुकावा लगाई हसुआ के बेटवा ये भौजी हसुआ के बेटवा ये भौजी लोहा गरमाई हसुआ के बेटवा ये भौजी लोहा गरमाई भाई बुका भाई बुका हे लगा तो हेलो घुड़ा भाई बुका तो हाउ ही ताई भाई बुका हे लगा तो हेलो घुड़ा पूछ लेली हो ई सब जानत है कि का डालल जाला अरे भीतर से निकालल जाला ई भीतर से आन बिया भीतर से आन बिया ई डललो वाला बता देलस ये थुक वाला बता देलस 22-23 की उम्र में के ना जानी हो लेकिन सुन रूबी देहु लड़की है समूह एगो लड़की है ना तू लड़का से लड़की भइलू हो अच्छा पटना में आके घटना तू तो पहले छाका रहलू अब लड़की हो गई बड़ू छाका तू कौन जे लड़की रहलू ए राजू बाबा सामान बदली होई बा इनकर ऑपरेशन करवा के हम ही लड़की बनाई ओए भाई पटना से कमा के देले रहनी तो इनकर चेंज करा देली 1.5 लाख लागल ये कहबू 1.5 लाख ना लागल है अभी करोड़ों में लागत अभी जान ली अच्छा जैसन ले वैसन दाम बा ज्यादा घर के बात नहीं कहे के घर के बात ए रूबी तू तो हमर सखी हो लेकिन तू एगो लड़की हमहू एगो लड़की हम तार गर्लफ्रेंड तू जानत तारू कि हमनी के कौन चीज मोटा कौन चीज पातर पसंद बा कौन चीज एगो औरी सुन ला बोला ना कि कौन चीज लड़की ननदो अरे मोटा खोजली कौन चीज आ कौन चीज लड़की ननदो अरे छोटा खोजली अरे माई रे अच्छा कुछ बतिया नहु से पूछ ली है कि कौन चीज मोट खजाला तारा कौन चीज मोट पसंद बा बताओ करा त मोट खाली खीरा खा ले खीरा खइबू कि गाजर खइबू गाजर खीरा केला ई सब खाली मोट खाली टेंशन खीरा खा ले ना गोल खाली बैगन खा ले खजूर नहीं धरे अरे आई कि कौन चीज लड़की ननदो अरे मोट खोजली कौन चीज लड़की ननदो मोटा खोजली कौन चीज लड़की ननदो
बतैलू है ना पूछ लेलू है पूछ लेनी हो हमारा सुन ला सुनाव ई तो आसान सवाल पूछ ले बड़ी का हो ई तो लड़काए से मोट छोट देखत आ गइली आ तो उमरियो देखा बबुआ उमरियो देखा इनकर अच्छा खाली मेकअप मरले बड़ी तनी हां मेकअप ठीक लागत तारी ना अरे बरवा के चोटी आई भौजी बारावा के अरे कौनो बरवा हो खो बरवा तो बरवा होला बार अंतर होला अरे बरवा के चोटी आई भौजी मोटे खोजेली भौजी छोटे खोजेली बरवा के चोटी आई भौजी मोटे खोजेली बबुआ हो ए हो कि हथावा के परस ये भौजी हथावा के परस ये भौजी छोटा खोजेली हथावा के परस ये भौजी छोटा खोजेली हाथवा के परसोय भौजी क्या बात है खोजेली हाथवा के परसोय भौजी क्या बात है छोटे खोजेली हाथवा के परसोय भौजी छोटे खोजेली हाथवा के परसोय भौजी छोटे खोजेली हां तारा लगे और कुछ होई ना तो यहरिया फिल्म से फरिया ली अच्छा फरियाम तो टेंशन न ले लेकिन दोनों जनी बतौलू अपन दुख है दादा हमनी के खाड़ हो गेल देख के रोआ अच्छा सुतका लिए भी थोड़ा देर खातिर